नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। दीर्घरोगी जूपिं मस्तय्त दंक व सुलभ रूपय् उपचार यायेगु व्यवस्था यायेत सरकारयात उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनया इनाप। सरकारं देय्‌या विकासया लागि ध्यान हे बी मफुगु राप्रपाया नायः कमल थापाया द्वपं। संस्कृतिविद् लिसें शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीयात किपुली हन। बन्देशपुर महाविहारय् दीपंकर तथागत बुद्ध पलिस्था। सिंगिङ बाउलया सफू व धुनया सिरिचा विमोचन। व प्यसःम्हसित फिजी बन्धक यानातःगु व हिंसा याःगु द्वपनय् दक्षिण कोरियाली नेतायात जेल सजाँय। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB diamond jewellers, Pyuka new road, 4233113, 4233114। आः पूवंक समाचार। उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनं सरकारं क्यान्सर पीडिततय्त बियावयाच्वंगु 1 लख तका कम जूगु धासें दीर्घरोगी मस्तय्त दंक व सुलभ रूपय् उपचार यायेगु व्यवस्था यायेत सरकार समक्ष इनाप यानादीगु दु। शनिबाः येँ नेपाल क्यान्सर अस्पतालं याःगु ज्याझ्वलय् वय्कलं मस्तय्सं स्वास्थ्य उपचार याके दुगु मौलिक हक जूगुलिं सरकारं क्यान्सर ल्वचं कयाच्वंपिं मस्तय्त गम्भीर रूपं च्यूताः कायेमाः धयादिल। वय्कलं प्राणघातक ल्वय् क्यान्सरं मस्त, चिधीपिं व ज्याथाज्याथी मधाइगुलिं फुक्क स्वास्थ्य जाँच, होल बडी चेकअप याकेबलय् क्यान्सरया नं जाँच यायेगु परिपाटीया विकास यायेमाः धयादिल। वय्कलं क्यान्सरया इलय् हे वासः याःसा 70 प्रतिशत लनीगु जूगुलिं न्हापांगु चरणय् हे वासः याकेमाःगुलिं बः बियादिल। क्यान्सर जूपिं मस्तय्गु उच्च मनोबल दय्केत डाक्टर व अभिभावकया भूमिका महत्त्वपूर्ण जुइगु वय्कःया धापू दु। जो भाइ बहिनीहरू उपचारमा हुनुहुन्छ, यहाँहरूको शीघ्र स्वास्थ्य लाभको कामना पनि म गर्न चाहन्छु। आज मलाई निकै खुसीको अनुभूति भइरहेको छ। आज मैले यहाँ अलि फरक प्रकारको अनुभूति पनि गरेँ, किनकि क्यान्सरलाई जित्नुभएका भाइ बहिनीहरू र क्यान्सरलाई जित्नको लागि लगातार लडिराख्नुभएका भाइ बहिनीहरूलाई भेट्ने प्राप्त गरेँ र यहाँहरूको दुःखसँग सहभागी हुने अवसर मैले प्राप्त गरेँ। ज्याझ्वलय् क्यान्सर पीडित मस्तय्गु मनोबल उच्च तयेत थीथी प्रतियोगिता नं याःगु खः। विश्व स्वास्थ्य संगठनया कथं दँय्दसं 1 करोड 76 लख मनूतय्त क्यान्सर जुया वयाच्वंगु दुसा उकी मध्ये 4 लख मस्तय्त क्यान्सर जुयाच्वंगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालं देय् व जनतायात प्राथमिकताय् तयाः ज्या यायेमाः धयादीगु दु। हेम सरिता पाठक फाउन्डेसनं शनिबाः येँ याःगु ज्याझ्वलय् वय्कलं देय् व जनतायात प्राथमिकताय् तये फुसा सुं नं असफल जुइ मखु धकाः नं धयादिल। वय्कलं राज्यया हरेक संयन्त्रय् च्वनीपिं मनूतय्सं मग्यासें ज्या यायेमाःगु धारणा नं तयादिल। जनता व देय्‌या लागि जीवन समर्पित यानाः समाजय् छ्यं ल्ह्वनाः ज्या यायेमाःगु जिकिर यानादिल। ज्याझ्वलय् फाउन्डेसनया टंकप्रसाद रमादेवी पाठक पत्रकारिता सिरपाः नेपाल पत्रकार महासंघया पुलांम्ह नायः शिव गाउँलेयात लःल्हाःगु खः। सिरपाःया राशि 2000 अमेरिकी डलर तयातःगु दु। अथे हे 500 अमेरिकी डलर बराबरया टंकप्रसाद रमादेवी साधना सिरपाः झापाया चन्द्र भण्डारीयात लःल्हाःगु खःसा थुगुसिया हेम सरिता संगीत सिरपाः वरिष्ठ कलाकार जेबी टुरेयात लःल्हाःगु खः। थुगु सिरपाःया राशि 10,000 अमेरिकी डलर तयातःगु दु। मान्छेलाई मान्छेले खोज्दा रहेछ, चाहिएको त्यही हो। तब नै असल मानिसहरू अघि बढ्न प्रेरित हुन्छ। राम्रो काम गरे बापत उसलाई समाजले बिर्सियो भने राम्रो काम गर्ने काममा मान्छेहरू उत्प्रेरित हुँदैन। त्यसो हुनाले हामी, म जहिले पनि जोड दिने गर्दछु, पहिलो कुरा देशलाई माया गरौँ। राष्ट्रिय प्रजातान्त्रिक पार्टीया नायः कमल थापां सरकारं देय्‌या विकासया लागि ध्यान हे बी मफुगु द्वपं बियादीगु दु। राष्ट्रिय प्रजातान्त्रिक विद्यार्थी संगठनं शनिबाः येँय् याःगु ज्याझ्वलय् वय्कलं सरकारय् दुगु प्रमुख दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी आन्तरिक विवादय् फसे जूगु कारणं देय्‌या विकासय् ध्यान बी मफुगु द्वपं बियादिल। वय्कलं देशय् भ्रष्टाचार व्याप्त जूगुलिं थुकियात नियन्त्रण यायेत सरकार असफल जूगु धयादिल। राज्यया हरेक निकायलय् कार्यकर्ता स्वथनाः नेकपां राज्यया फुक्क निकाययात हे नियन्त्रण यायेत स्वःगु धयादिल। वय्कलं नेकपा व कांग्रेसपाखें जनता आजित जुइ धुंकूगु धासें नेपाःया परिवेश कथं न्ह्याः वनी धयादिल। नेपाल कम्युनिस्ट पार्टीको पटक पटक बालुवाटारमा बैठक बस्यो भन्छ, केको लागि भन्दा स्कुल विभागको प्रमुख को हुने भन्ने बारेमा कुरा। के हो यो स्कुल विभाग? के हुन्छ स्कुल विभागमा? तर त्यो स्कुल विभागको प्रमुख को हुने भन्ने बारेमा टुङ्गो लगाउनको निमित्त रातदिनको झगडा छ। कांग्रेसमा पटक पटक केन्द्रीय समितिको बैठक बस्छ, महाधिवेशन कहिले गर्ने भन्नेमा टुङ्गो छैन। अर्को महाधिवेशन गर्ने बेला भइसक्यो, विभाग र संगठनहरूले पूर्णता प्राप्त गरेका छैनन्। फिजियोथेरापीया माध्यमं स्वास्थ्य सेवाय् योगदान यायेगु आजुं नेपाल फिजियोथेरापी एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टरया स्थापना याःगु दु। यल महानगरपालिका 9 बालकुमारी स्थापना याःगु उगु सेन्टरय् दुगः क्वँय् त्वःदुपिं, गःपः व जँया नसा च्यापे जूगु, पक्षघात, मस्तिष्क पक्षघात, पार्किन्सन ल्वय्, वात रोगया विशेष उपचार शनिबाःनिसें सुरु याःगु खः। विशेषज्ञ चिकित्सकपाखें स्वास्थ्य परामर्श, मधुमेह, थाइराइड, स्नायु लगायतया उपचार यायेगु धकाः सेन्टरं धाःगु दु। यल महानगरपालिकाया प्रमुख चिरिबाबु महर्जनं उगु सेन्टरया शुभारम्भ यासें संस्थां सञ्चालनय् हःगु थेरापी सेवायात गुणस्तरीय व प्रभावकारी याये फुसा ल्वगीत लाभान्वित जुइगु विश्वास प्वंकादिल। 1 करोड तकातिया लागतय् निर्माण सेन्टर स्थापना याःगु खः। साकेतजीले भनेकै अनुसार लगभग 2 महिना भइसक्यो, तर आज अफिसियल इनागुरेसन आज हुन गइरहेको छ। यसमा चाहिँ म सहभागी हुने मौका पाएँ, यसको लागि चाहिँ यहाँहरू सबैलाई नै मेरो अन्तस्करणदेखि नै म यहाँलाई धन्यवाद ज्ञापन गर्न चाहन्छु। संस्कृतिविद् लिसें शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीयात शनिबाः किपुली तःजिक हंगु दु। श्री पञ्चमी मानन्धर गुथिया 10क्वःगु दँमुँज्याया झ्वलय् वय्कःयात खारां क्वखाय्काः नेवाः परम्परा कथं खेँ सगं बियाः हनापौ देछासें हंगु खः। गुथिया दँमुँज्याया मू पाहां कथं झायादीम्ह वय्कःयात स्थानीय खासी बजारनिसें गुँला बाजं व बाँसुरी बाजा थानाः लसकुस याना हःगु खः। किपू नगरपालिका वडा ल्याः 3 कुतिसा त्वालय् च्वंगु गुथिया भवनय् त्वाः देवाय् मत च्याकाः गुथिया 10क्वःगु दँमुँज्याया उलेज्या नं यानादीगु खः। ज्याझ्वलय् नवासें वय्कलं चित्त शुद्ध यायेत गुँलाबलय् थीथी चिभाः चाःहिले माःगु व चिभाःयात न्हियान्हिथं हे सुचुपिचु यायेमाः, गुकिं यानाः थःगु मन नं न्ह्याबलें हे बांलाना च्वनी धासें चिभाः सुचुपिचु यायेमाःगुया बारे बाखं नं कनादीगु खः। गुथिया नायः सिद्धि कुमार मानन्धरया सभानायःसि जूगु ज्याझ्वलय् थुगुसी एसईई ताःलाःपिं गुथिया जःया काय् म्ह्याय्पिं, डाक्टर जुयादीपिं व थुगुसी तिनि त्यपु जीवन हनादीपिन्त नं सिरपाः व दसिपौ लःल्हानादीगु खः। 3 नम्बर प्रदेशया सांसदपिं पुकार महर्जन, बसन्त मानन्धर लिसें किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जन नं पाहां कथं झायादीगु थुगु ज्याझ्वलय् पाहांपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। बन्देशपुर महाविहारय् दीपंकर तथागत बुद्ध पलिस्था, सिंगिङ बाउलया सफू व धुनया सिरिचा विमोचन। व प्यसःम्हसित फिजी बन्धक यानातःगु व हिंसा याःगु द्वपनय् दक्षिण कोरियाली नेतायात जेल सजाँय। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. नेपाल मण्डल समाचारय् हाकनं लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। शनिबाः यलया बारेगामय् च्वंगु बनेश्वर महाविहारय् दीपंकर तथागत बुद्ध पलिस्था याःगु दु। येँया खास्तिया पूर्णसिद्धि शाक्य व अञ्जली शाक्यया ग्वाहालिं थुगु बुद्ध मूर्ति पलिस्था याःगु खः। बुद्ध मूर्ति पलिस्था याये न्ह्यः सांस्कृतिक बाजं थानाः खास्तिइ च्वंगु बौद्ध महाचैत्य छचाः चाःहिकाः बारेगामय् च्वंगु बनेश्वर महाविहारयात लःल्हाःगु खः। अथे महाविहारया पदाधिकारी व स्थानीयवासीतय्सं बुद्ध मूर्तियात तःजिक लसकुस याःगु खः। ज्याझ्वलय् नाम संगीति पाठ नं याकूगु खः। सिंगिङ बाउलया तरंगया माध्यमं शारीरिक उपचार सम्भव दु धइगु तातुनाः सफू व सिंगिङ बाउल धुनया सिरिचा विमोचन जूगु दु। ताःई न्ह्यःनिसें सिंगिङ बाउलया तरंगया माध्यमं वासः याका वयाच्वनादीम्ह अमन साइया कुतलय् सिंगिङ बाउल साउन्ड हिलिङ स्वयम्भू मेथड नांया सफू व धुनया सिरिचा विमोचन जूगु खः। अथे थुगु सफूया लिपिबद्ध सलिल सुवेदीं यानादीगु खःसा धुन अमन साही स्वयं यानादीगु खः। उगु सफू व सिरिचा नेपालय् दकलय् न्हापां सिंगिङ बाउलया माध्यमं हिलिङ यानादीम्ह श्रीकृष्ण साही व सिंगिङ बाउल धकाः नां छुनादीम्ह जितबहादुर साहीं विमोचन यानादीगु खः। ज्याझ्वलय् श्रीकृष्ण साही व जितबहादुर साहीं थुकिया प्रचार प्रसार व वय्कःपिन्सं यानादीगु योगदानयात कदर स्वरूप दसिपौ तकं लःल्हाःगु खः। अथे ज्याझ्वलय् अमन साहीं सिंगिङ बाउल थानाः चिनं झायादीम्ह मास्टर केनपाखें हिलिङ यानादीगु खः। ज्याझ्वःया ग्वसाः खलः अमन साहीं थुगु धुनया तरंग शरीर, मन, मस्तिष्क व वातावरण आनन्दमयी जुइगुलिं यानाः थौंकन्हय् थुकिया माग हलिंन्यंकं दुगु धयादिल। मास्टर अमन साही ताःई न्ह्यःनिसें थाइल्याण्डया चाङमाय् धइगु थासय् च्वनाः सिंगिङ बाउलया तरंगया माध्यमं हिलिङ याना वयाच्वनादीगु खः। रोटरी क्लब अफ साङ्खुया न्हूपिं ज्यासना पुचः ल्यःगु दु। शुक्रबार सक्वय् स्वक्वःगु पदस्थापना यासें अथे न्हूपिं ल्यःगु खः। ज्याझ्वलय् असिस्टेन्ट गभर्नर उत्तम खड्का मू पाहां कथं झाःगु खः। न्हूगु ज्यासना पुचलय् नवराज श्रेष्ठ नायः कथं ल्यःगु खः। वय्कःयात पुलांम्ह नायः गोपाल पोखरेलं पद व गोपनीयताया शपथ याकादीगु खः। अथे वय्कलं मेपिं दुजःपिन्त नं शपथ ग्रहण याकादीगु खः। ज्याझ्वलय् च्याप्टर नायः रोटरियन महेन्द्रलाल श्रेष्ठ नाप मेमेपिं व्यक्तिपिन्सं ब्वति काःगु खः। नेवाः कलाकार फुर्सल कासाः स्वस्थ कलाकार स्वस्थ मनोरञ्जन धइगु नारा बियाः शनिबाः येँ जूगु दु। नेवाः संकिपा लिसें म्युजिक भिडियो, टेलिफिल्मय् ज्या यानाच्वंपिं कलाकार, संगीतकर्मी, प्राविधिकतय्गु पुचः दय्काः फुर्सल कासा म्हितूगु खः। सुखावती मल्टी प्रोडक्सन प्रालिया ग्वसालय् स्वक्वःगु नेवाः कलाकार फुर्सल कासाः 1139 दँ कलाकार स्वतन्त्र संसार महर्जनयात ग्वाहालि यायेगु तातुनाः न्ह्याकागु धकाः ग्वसाः खलकं धाःगु दु। थ्व कासा म्हिताः मुंगु ध्यबा ताःइलंनिसें म्हं मफयाच्वंम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार स्वतन्त्र संसार महर्जनयात वासः यायेगु निंतिं लःल्हायेगु धकाः सुखावती मल्टी प्रोडक्सन प्रालिया नायः सुरेन्द्र तुलाधरं जानकारी बियादिल। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। 400 म्ह सित फिजी बन्धक यानातःगु व हिंसा याःगु द्वपनय् दक्षिण कोरियाली छम्ह नेतायात 6 दँया जेल सजाय न्यंकूगु दु। ग्रेस रोड चर्चया संस्थापक नं जूम्ह सिन ओक जुं सन् 2014य् 400 म्ह सित फिजी थ्यंकूगु खः। अबलय् इमिगु पासपोर्ट लाका कयाः इमित दाःगु नं खः। सिनयात थगुनेया जुलाईलय् ज्वंगु खः। दक्षिण कोरियाली अदालतं सिनयात हिंसा, बाल अधिकार हनन व ठगी याःगु ठहर यानाः सजाय न्यंकूगु खः। पीडितत सामूहिक कुटपिट, शारीरिक हिंसा लिसें थीथी डर धम्की व मानसिक तनावं पीडित जूगु सुवान जिल्ला अदालतं धाःगु दु। इमित धर्मया नामय् अत्यधिक यातना व गैरकानूनी गतिविधि याःगु नं अदालतं धाःगु दु। नेत्री सिन लिसें वया चर्चया मेपिं न्याम्ह विरुद्ध नं सजाय न्यंकूगु खः। नेपालय् सन् 2018या डिसेम्बरय् थुगु हे चर्च लिसें आबद्ध विवादास्पद एनजीओं याःगु एसिया प्यासिफिक समिट विवादय् लाःगु खः। गुगु समिटया झ्वलय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात थुम्ह नेतां आशीर्वाद बिसें 1 लख डलर राशिया Leadership and Good Governance Award ब्यूगु खःसा अबलय् थःयात जिससया म्ह्याय् धकाः दावी याःम्ह सिनं सम्मेलनय् ब्वति काःपिन्त होली वाइन त्वंकूगु खः। अबलय् होली वाइनया खँ तसकं चर्चाय् वःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। दीर्घरोगी जूपिं मस्तय्त दंक व सुलभ रूपय् उपचार यायेगु व्यवस्था यायेत सरकारयात उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनया इनाप। सरकारं देय्‌या विकासया लागि ध्यान हे बी मफुगु राप्रपाया नायः कमल थापाया द्वपं। संस्कृतिविद् लिसें शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीयात किपुली हन। बन्देशपुर महाविहारय् दीपंकर तथागत बुद्ध पलिस्था। सिंगिङ बाउलया सफू व धुनया सिरिचा विमोचन। व 400 म्ह सित फिजी बन्धक यानातःगु व हिंसा याःगु द्वपनय् दक्षिण कोरियाली नेतायात जेल सजाय। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।